नाज़रीन साले पर लॻ सैयद अब्बास ॾिनो शाह जो टे रोज़ा उर्स मुबारक अक़ीदत एहतराम सां थी गुज़रियो। उन हवाले सां ॾिसूं था नवाब मीराणी जी हीअ रिपोर्ट। सिंध हमेशा दरगाहनि ऐं औलियाहनि खे जनम ॾिनो आहे। सालिया पडलग बारगाह में सैयद अब्बास ॾिनो शाह जो 5वीं उर्स मुबारक वॾे अक़ीदत ऐं एहतराम सां थी गुज़रियो, जंहिंमें हज़ारे माण्हुनि शिरकत कई, जंहिंजी निगरानी सैयद गुल हसन शाह, सैयद वकार हुसैन शाह, सैयद शमशाद हुसैन शाह, नौशाद हुसैन शाह करे रहिया हुआ। मेले में सिंध जी सकाफ़त मल रांदि जा मुक़ाबला कराया विया, जंहिंमें पाकिस्तान जे नाले वारनि मलनि मोहम्मद खान फुल, हाशिम पठान, असगर जागीरानी ऐं ॿियनि पिणु दाद हासिल कया, जंहिंमें मीमाने ख़ासि साबिक़ा MPA सैयद जावेद हुसैन शाह, सैयद कुमेल हैदर शाह, सरदार मोहसन शाह, समू खान बम्बरो ऐं इलाइक़े जे मोअज़्ज़िज़नि शिरकत कई। थी आयल मेहमान सैयद जावेद हुसैन शाह, सैयद कुमेल हैदर शाह खे सैयद गुल हसन शाह, सैयद वकार हुसैन शाह पारां सोना ताज पहिराया विया। मेले में तफ़रीह लाइ झूला, मौत जा खूह ऐं मिठाईअ जा दुकान पिणु लॻाया विया। सिक्योरिटीअ जा इंतज़ाम इंतिहाई सख़्तु कया विया। कैमरामैन ज़फ़र आबासी सां गॾु नवाब मीराणी, SS न्यूज़, सालिया पर।